हे पूड़ी ला। जन्माष्टमी के आप सबको जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। अउ पूरा थाली तैयार। ये संगवारी हमर मिसेज जी हे भगवान। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। त संगवारी हो, आज हरे कृष्ण जन्माष्टमी, अउ जन्माष्टमी के आप सबको जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। अउ साथ में आज गुरु बालक जयंती घलो हरे संगवारी हो, हरे ना जी? हाँ, हरे संगवारी हो। यहाँ तो पता नहीं, पर हमर गांव में मनाथे संगवारी हो, मस्त माइक वाइक बजथे अउ अच्छा मनाथे संगवारी हो, ठीक है। त संगवारी हो, पति देव जी ह आज उपवास हवे अउ मैं नई हव संगवारी हो, त ओकर लिए अभी शाम हो गे हवे, 5 बज गे संगवारी हो, अउ बाजार भी जाना है हमन ला, त वो जल्दी जल्दी बना लेथव, फरहार करहूँ, ओकर बाद जाहूँ बोलत हे, त सेवई बनाहूँ, पूड़ी रोटी बनाहूँ अउ चावल बनाहूँ संगवारी हो, अउ सब्जी पूरा खतम हो गे, त बाजार से आबो तो सब्जी लाहूँ, तब सब्जी बनाहूँ ओकर बर। तो चलो संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहू, अउ जेन जेन मन चैनल में मोर नवा हो, तेन तेन मन चैनल जल्दी से सब्सक्राइब कर लेवा। अउ चलो फिर मिलथन संगवारी हो। देखो ये दे सेवई, ये दे, ए बार ये वाले मंगाओ संगवारी, ए बार पतला पतला वाले, अइसना वाले सेवई एको बार नहीं खाओ, इसे करके बनाहूँ कहिके ये वाले ला। अउ ये दूध पैकेट अउ शक्कर हे ये दे। अउ संगवारी हो, एती बर आटा गूंदे हव, ज्यादा नहीं बनान पूड़ी, ऐसे करके कम ही हे करे, तोप के रख दे हव। अउ कढ़ाई वढ़ाई, तेल वेल सब लाद रहे हव संगवारी हो, बनाए के जस्ट मैं चालूच करहूँ। ठीक है, फिर बने रहो आप मन ह व्लॉग में। त संगवारी हो, सबसे पहले मैं गैस ला चालू कर देथव, तेल ला गरम करे बर छोड़ दूँ, तहन गरम के होत ले ना मैं ह पूड़ी ला बेल लूँ। ये दे संगवारी हो, तेल के आत ले मैं ह बेलत हव। गोल गोल वाले बनाहूँ, उसे कटिंग वाले नहीं बनाहूँ, ठीक है? तो जैसे इच्छा। हाँ। भक्क ले एक नंबर घुघुआ कस फुलिस ना। रोटी है, हाँ, वो बेल रहे हम। अब एती बर पति देव जी आगे, रोटी सेके बर अच्छा लगथे, रोटी सेके बर। ना जी? चला। ए, पूड़ी रोटी। संगवारी हो, एहा लास्ट तक सेकंड वाले पूड़ी रोटी हरे, काबर कि ये दे बहुत सारा पूरा चुर गे, एकदम बड़े बड़े बना दे। उतना दूर एकदम हे, ताव ज्यादा हो गे रिहिस ना, तहन खट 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 सेक दिस, हम फटाफट बेले हन, लास्ट ये वाले। कहाँ जी चाकू? संगवारी हो, ये कैंची कहाँ चल दी? पता नहीं कौन गाँव लेगे, कौन मुसवा लेगे, कौन बिला म डाल दी। सही था, मैं कैंची संगवारी हो, ये दे। मस्त ऐसे लंबा वाले, ये वाले पहली बार बनावत हन। काय सन दिखत हे? सेवई सीता है। भाई, सेवई सन दिखत हे? हाँ, नहीं दिखत हे। अब ये लौंग इलायची हरे संगवारी हो, ये दे। थोड़ा से बस रहिस संगवारी हो, ये तो लाए नहीं रहिस हवे, तो जो रहिस ना घर में, तिही डालत हव। अब देखो संगवारी हो, ये दे मस्त सेवई के कलर ले। अउ सब पता है संगवारी हो, ये सेवई है ना, ओनली कौन खाही जी? मैं खाहूँ अउ परी खाही अउ कृष्ण कन्हैया खाही बस। हाँ, का कन खाही वो ह, तहन नहीं खावे। हमन तीनों झन बस खाबो संगवारी हो, ठीक? काबर कि ये खाए नहीं, मीठा ज्यादा नहीं खाए ना। ये दे संगवारी हो, मोर सेवई बन गे फाइनली। ये दे संगवारी हो, ये सेवई बन गे। अउ ये तरफ पूड़ी रोटी बन गे संगवारी हो। अउ ज्यादा कुछ तो बनाए नहीं हवे हैं। अच्छा, ये संगवारी हो, ते नारियल नीछत हवय। अउ जे आठे कन्हैया बनाए बस बर बचे हे संगवारी हो। चूड़ी रंग लेके लाए हवे, तेला घोरे बर में ह रखी हवा, घोरहूँ ओला। ठीक है, अउ हमन ला अभी अर्जेंट अभी बाजार जाना है संगवारी हो, घर में कुछ साग भाजी नहीं है, तो जल्दी फरहार करत हन ना जी। तभो ले 6 बज गे संगवारी हो, फिर धूप अभी हवय थोड़ा बहुत दे दे, शाम को करेगी। हाँ, 6 बज जाही, कुछ मिनट बचे अभी, अउ ज्यादा कुछ नहीं बनाए, बस सेवई अउ पूड़ी बस बनाओ, भगवान श्री कृष्ण ला ओकर भोग चढ़ाए बस बनाओ संगवारी हो। अउ बाकी बाजार से आबो तब बनाबो, अगर बनाना रही त। खाना पीना बनाहूँ मैं ह। एकदम थोड़ा सी बस घोरहूँ, ज़्यादा नहीं घोरा। देख ना, एके ठन छुए ते में हाथ कैसे कलर हो गए। ये दे पूरा लाल चूड़ी रंग ला है। एकदम हल्का से डाले हँव, अतने में हो जाही। हाँ ना, ये घोरत हँव। एमन भगवान के फोटो रहे संगवारी हो, तो जस्ट नीचे में बनाहूँ, एक बनात हँव। अउ वैसे हमन ला दिशा तो पता नहीं संगवारी हो कि कौन से दिशा में बनाए जाथे, ऐसे करके अच्छा से याद नहीं आते, पर अभी बनात हँव दक्षिण दिशा में बनत हे, अभी जो बनात हँव ते दक्षिण दिशा में बनही है। कमेंट सेक्शन में बताहू संगवारी आप मन ह, ठीक है, कि कौन से दिशा में बनाना ज़्यादा उचित रहिथे तेला, ठीक है, ताकि नेक्स्ट बार हमन ह उही दिशा में बनाबो, ठीक है। तो संगवारी हो, दे बनाए के चालू कर दिस आटे कन्हैया ला, बाल गोपाल ला, महतारी बेटी मिल के बनावन जान बेटो। पंकु, ये दे मोर बंगू हा। संगवारी हो नहीं आया। इसमें भगवान में भगवान है तो हाँ। आरती करे से काम। ये देखो संगवारी हो, आटे कन्हैया पारत हे, बनात हन जी। तन बना के बाद भोग लगाबो। ऐसे, इसमें ऐसे ती बना संगवारी कि काबर कि एक दूसरे के हाथ ला पकड़े पकड़े रहिथे ना, तेकर से। हाँ। अउ काकर काकर गांव में दही लूट होथे, ते बताओ संगवारी हो कमेंट करके, ठीक है? तो लूटल चाहबे का? आओ। एक मिनट करो। आओ, देख के बनाए। संगवारी हो, मैं सांप ला बनाबेच नहीं करा एको घाव, इच ला कहिथंव बना के के। मोला नहीं आयल धरे ना सांप। सिरपिटी सांप बनावत। नांग सांप बनाना। एक दिन नांग सांप, एक दिन। हाँ, हमार बहिनी अच्छा बनावे जाने, नांग सांप एक नंबर। ओकर जीभ। बना रहा हूँ, बना रहा हूँ। संगवारी हो, ये दे पूरा बन गे। अब मैं ह आरती के थाली तैयार करहूँ एती हो। यही में जलान दो। ये दे संगवारी हो, पूरा थाली तैयार हो गे। अब माँ हे अगरबत्ती जलाई, तहन आरती करी। साल में एक घाव उपास रहिथे संगवारी हो, कृष्ण जन्माष्टमी के। ये दे। एक ही भाई के? हाँ। भाई, एक ही। एक घेत तो रहिथस ना बस। ता चल पापा सन हाथ में धर के आरती करबे, ठीक है? चल आगे। अच्छा। देखो संगवारी हो, कैसे आरती करत हे परी अपन पापा सन। ओती देख। ये संगवारी हो। भोग लगाइए। ये बेटा कृष्ण भगवान ला खवात हन। ये नांग महाराज ला। हाँ बेटा। रख बेटा, रख हाथ, जल्दी हाथ। जो भी बने रहिथे ना संगवारी हो, वो सब चीज ला मतलब ऐसे ही खवाए जाथे। अब संगवारी हो नारियल फोड़ही। रुक जा बेटे, नारियल फोड़ तो मैं। ए पार घुस बेटा, ए पार हो, एक कन टूट तो। हटो पक्कू, नारियल फोड़ी पापा हा। देख तो सी कैसे कर। कैसे झटका देखत हस? ले खा ले, भगवान जी खा ले, सब ते खा ले। देख गोड़ हाथ ला लमा के बैठ। पानी निकलत। अबे खाए ल भूल गे संगवारी हो। ये दे। खाथस बेटा? ले खा। भगवान जी ल भोग चढ़ गे, ओकर बाद परी खावत हे। लइका मन भी भगवान के रूप होथे ना, तो भुखारिस त खावत हे। खा ले बेटा। देखो संगवारी, नरियर कतना करिया करिया दिखत हे बाहर से। ये संगवारी हमर मिसेज जी ह भगवान जी के आरती अर्चना करत हे। देख संगवारी हो, कृष्ण भगवान खावत हे, वो दे, अउ दे। त संगवारी हो, फरहार कर डरिस ओहा, पूजा आरती पूरा करे हन, अउ मस्त कृष्ण कन्हैया ल भोग वोग चढ़ा के ओहा अपन उपवास के फरहार करिस हे संगवारी हो। त संगवारी हो, आप मन ह कइसे करथव तेला कमेंट सेक्शन में जरूर बताओ संगवारी हो। हमन तो अइसने अलवा जलवा करथन अउ अइसने मनाथन संगवारी हो। त ठीक है संगवारी हो, आज के वीडियो यहीं पर खत्म करत हन। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। त मिलबो नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया दुलार बनाए रखो संगवारी हो, ठीक है।